सबसे पहले मैं आदिवासी लाइव टीवी के मैं धन्यवाद देता, विशेष करके हमने के प्रेमजी बोदरा रुका टीम के, जे आज ढेकियाजुली शहीद मैदान में हमने गणसभा के आयोजन कर रही। और ये गणसभा आयोजन करे के प्रथम उद्देश्य लगे जे एकमात्र जितने भी हमने के जायत के मुंडा हो, खड़िया हो, संताल हो, गुड़िया हो, जितने भी हमने के संगठन मन हैं, वो संगठन मन के हमने एक सन एकेटो मंच में आन के हमने के जे समस्या है, जे एसटी के समस्या है, एखन तक हमने एसटी नहीं पाती, उकर बारे में हमने बातचीत करबे। और ये एसटी पाए के लगिन हमने का का आंदोलन कर ले जे हमने एसटी पाबे, उकर बारे में हमने आंदोलन करे के लगिन हमने सब समाज मन के हकार हमने जाए रहे। किंतु कमती समय में किस्मन कमती समाज उपस्थित होलन, केव आयको नहीं पारलेन। किंतु इकर आगे पीछे हमने के समाज और साहित्य सभा मन हमने के आशा कर आंदोलन में हन। और इस समाज और साहित्य सभा के जितने भी हमने के प्रतिनिधि मन में हन, उकर लेके सबसे पहले हमने कास्ट सर्टिफिकेट तो ठीक करे लगी बोल के एक मीटिंग कर रहे। और इकर से हमने जे डब्ल्यूपीटी के मिनिस्टर रोनोज पेगु डांगुरिया के हमने भेंट घाट करके जे हमने चार जनगोष्ठी नहीं लगी, आदिवासी लगी और हमने के जे जाति के जे परिचय वो आदिवासी हिसाब आयक लगी, संगे हमने के जे कास्ट सर्टिफिकेट होए वो मुंडा के मुंडा हिसाब से, उरांग के उड़िया उरांग हिसाब से, खाड़िया के खाड़िया हिसाब से आयक लगे बोल के हमने जोरदार एक दाबी एक जनाए रहे। और आगंतुक समय में हमने इस चीज़ के अति शीघ्र जाते सफा हो और हमने के कास्ट सर्टिफिकेट के पीछे जे हमने के बागानिया होक बा टीजीएल होक बा चार जन गोष्ठी होक जे टैग लाग है, ये टैग ठू घुचाक के लगे हमने जोरदार हमने के आंदोलन करबे बोल के आज के गणसभा में हमने आलोचना कर रहे हैं। और विशेष करके आज सबको के आह्वान जाना खोजे थे जे जितने भी हमने के समस्या है, प्रत्येक जिला में जाके हमने ऐसे नहीं, हमने विशेष करके हमने छात्र संगठन, जेहेतु हमने छात्र संगठन से हमने रिलेटेड करेल। और एक तो हमने के समस्या है जे हमने के लिखा पढ़ा जे जवान और युवती मन हैं, सब के एখানে একটু সমস্যা হয় যে নিবনুয়া के সমস্যা, ও সমস্যাকে যাতে हमने की ধরনের हमने समाधान करे পারবে, उकार लगे हमने একটু अवेयरनेस हमने देख खोजे थी जे जितना हमने के जवान और युवती मन हैं, अधिक से अधिक विशेष करके हमने के जे एम्प्लॉयमेंट हमने देख पारबे, सेकार लगे हमने आशा हुई के 1 लाख नियुक्ति में हमने के 30%, मोटामोटी 1 लाख नियुक्ति में एम्प्लॉयमेंट में हमने 30,000 हमने के आदिवासी के नाम में रिजर्वेशन हो लगी बोल के दाबी जनाते है। और एकर पीछे मैं सबको से आशा करते যেহেতু মোকে একটু গদুর দায়িত্ব দেওয়াল গেলে যে সাধারণ সম্পাদক হিসাবে मैं গোটেই आसामवासी के राइज के मैं समर्थन खोजा तो हमने के जितने भी आदिवासी मुके मोर काम काज में सहायता करবেন बोल के मैं सब गोटे आसामवासी के मैं आह्वान जनातो। দেখ, এটা তো মই বলে চাহো না সরকারকে যে এটা বহুত অন্যায় হতে, কাহে কি মই দেখলো কুকরাঝার में কিন্তু आदिवासी गिला के आदिवासी हिसाब से सर्टिफिकेट दिए थे, माने पांच प्रकार के सर्टिफिकेट दिए थे। कुकराझार में तो उरांग, मुंडा, खड़िया, सावताल के तो आदिवासी हिसाब से सर्टिफिकेट दिए थे। हमनी के ई साइड में सुनितपुर होक बा हमनी के उदालगुड़ी होक, हमनी के माने टी ट्राइब्स बा एस, माने टी ट्राइब्स बा टीजीएल किबा किबी लगा के हमनी के देते थे। কিন্তু গোলাঘাট में भी मैं देखी, माने हुआ धर उरांग ही की तो उरांग बा मुंडा ही की तो मुंडा हिसाब से माने देते। माने কিন্তু সরকার হেটাকে हमनी মানে বলে চাहो না যে সরকার মানে का कराथे, माने उटा माने सरकार যদি देख लुगिया इच्छा है तो प्योर हमनी के माने आदिवासी हिसाब से हमनी के माने कास्ट सर्टिफिकेट देख लगी। आरो हमनी प्रदीप दास मान संगे हमनी सबे को एके लगे हमनी सब समाज मिल के ने हमनी गुवाहाटी में बैठ रही फरवरी मार्च में। तो हमनी के ऑलरेडी কথা दे रहा है जे ठीक है, हमनी तुहनी के कास्ट सर्टिफिकेट के खातिर हमनी माने आदिवासी हिसाब से हमनी माने भाग भाग कर देबो, माने टी ट्राइब्स में যদি तुहनी नहीं रहबा तो हमनी तुहनी के आदिवासी हिसाब से देबो। কিন্তু लास्ट में जाके যখন माने हमनी न्यूज একটা में देखलो जे विधानसभा में माने रेणु पेगुए उत्थापन कर रहा है जे माने এটা माने তোর माने टी ट्राइब्स माने हिसाब से माने कास्ट सर्टिफिकेट के खातिर माने घोषणा कर रहे बोल के। तो हमनी बहुत जगह हमनी आंदोलन भी कर रही जे माने प्रतिमूर्ति भी डाक रही रेणु पेगु और मुख्यमंत्री के जे हमनी के नाई बुलाई के पांच जनिया कमिटी हमनी के बुलाई के ने उ सब माने कास्ट सर्टिफिकेट के बारे में आलोचना कर के ने उ सब माने हेरी कर बोल रहा है। কিন্তু हमनी के नाई हकाई के उ सब मने मने माने कास्ट सर्टिफिकेट के खातिर में उ सब माने आलोचना कर के ने हमनी के माने पृथ्वीर माझी मान संगे उ सब बैठ के ने माने कास्ट सर्टिफिकेट देखले घोषणा कर देले। কিন্তু हमनी के में हमनी समर्थन নাই খো। আর हमनी যখন লাগে কাস্ট সার্টিফিকেট সরকারে हमनी के उरांग बा उरांग गिला के उरांग बा मुंडा गिला के मुंडा गिला এরকম সিস্টেম से हमनी के आदिवासी हिसाब से যদি নাই দেয় তো हमनी এটা में কখনো মানে সমর্থন নাই করবো। আর একের हमनी আন্দোলন করবো। পহলা हमनी কাস্ট সার্টিফিকেটটাকে हमनी लेके छोड़বো। सरकार से माने फाइट करके ने जे हमनी के माने निजोर निजोर कास्ट हिसाब से हमनी के कास्ट सर्टिफिकेट लगी, हमनी के टी ट्राइब्स हिसाब से नहीं लगी। काहे कि टी ट्राइब्स माने कोनो जाइते नहीं है, कोनो जाइते नहीं के टी ट्राइब्स बोला जाए। আর हमनी গৌরব কারণ যে हमनी মানে একটা বা উৰাং ছোৱালী বা हमनी একটা মুন্ডা শিকিবলকে মই গৌরব কারণ। কাহে কি আজি মাংরি উৰাং মেম একটা উৰাং রহে, আজি বিরসা মুন্ডা একটা মানে মুন্ডা একটা রহে, কি ফ্রিডম ফাইটার একটা রহে। সব কারণে हमनी सबके মানে গৌরব সে हमनी বলে পারো না। হ্যাঁ, কিন্তু সব যদি আজ সব এসটি হয়ে পারেল বা সব মানে मुंडा हो पारेल, तो हमनी आसाम में हमनी काहे उरांग मुंडा हो नहीं पारबो? काहे हमनी के टी ट्राइब्स हिसाब से माने हेरी करेल? কিন্তু যিগিলা মানে টি ট্রাইবস আজি মই কাহব উড়িয়া, উড়িয়া গিলাকে उड़ीसा में सब নিজে उड़िया बोल के परिचय देला, কিন্তু हमनी के आसाम में माने की माने की हो जाए है, माने आदमी गिला के मैं काहे नहीं पारन जे पॉलिटिक्स माने पॉलिटिक्स में ढुक के আইজ মানে ওসব নিজেকে টি ট্রাইবস বলেলা। কিন্তু মই এটাই মানে কাহে খুঁজবো যে কেউ যদি टी ट्राइब्स में रहेल, उकर में हमनी के कोनो आपत्ति नहीं है। কিন্তু हमनी स्पष्ट काहे खुजा थी, हमनी कोनो टी ट्राइब्स में हमनी के माने ढुकाए के लिए चेष्टा करे ना लगी सरकारे। और हमनी के एकदम प्योर आदिवासी हिसाब से है हमनी के माने सर्टिफिकेट देख लगी। और যদিও हमनी के टी ट्राइब्स हिसाब से सर्टिफिकेट है, हमनी लोगे लोगे फाड़ के हुआ फेंक देबो हमनी।